हाँ बेटी, ये तो बहुत सुथरी। इसने न्यू कर, अपने इस बारणे में टांग दे बीच में। कौन सी चौखट में टांग? इसमें टांग दे, चाहे इसमें टांग दे। ठीक। बहुत सुथरी लागै सै तो देख। माँ। हाँ बेटा। वा ब्याह में मेरी ननद क्यों ना आई? बेटी, थोड़ी तेरी ननद नाराज थी। कोई बात ना, हो जाएगा उसका गुस्सा ढीला, थोड़े दिन की होया करै उसका गुस्सा भी। फिर माँ, वो तील दे रखे म्हारे घर क्यां ने, वो देणी थी। बेटी, आवै जिब थम दे दियो, ना तो मेरे धोरै धर दियो। कद से आओगी फिर जीजी? के बेरा बेटी, करी तो थी बात। हाँ, नाराज भी बेटी वा न्यू थी, तेरे ससुरे की जबान दे ओड़ी थी, अर रिश्ता करया ना, वा साफ नाटगी थी। क्यों, थम गरीब घर तै थी, अर उसकै भी पसंद कोनी था रिश्ता। जिद मखा ना बेटी, तेरे बाप नै जबान दे राखी सै, ये ब्याह तो ओड़े करणा पड़ेगा। वा इस बात तै ना आई थी। अर फिर थम न्यू भूंडा मुँह क्यों करो सो? आ जाएगी, कोई बात कोनी। इसने टांग दे। अर वे तीळ मन्नै दे दिए, मैं संदूक में धर दूंगी। संदूक खुलाई भी लिया करे ननद तो। बेटी, वा आओगी ना, जिद नेग करवा दियो। ननद का के नेग बूढ़ा हो सै, नेग करवा उसे दिन नेग है ले। माँ। हाँ बेटा। चोखा तो कोनी अड़ै। ए बेटी, आड़े पड़े थे उसमें, ब्याह में बेरा ना क्यूकर के रोला पोला होंदी फिरै सै सौदा। अर देखे लाडो, हाथ में ना मरवा लिए। जा, कर लियो काम। कह तो साची सै, एक ननद थी, इतने चा चढ़ाए रे, इनके भी चा चढ़ाए रे, संदूक खुलाई लेवै रे, बाहर रुकाई लेवै रे, फिर के करूँ, बावली सै। ये ठेकेदारी में क्या चालण लाग रही है, टेम पर तो आवै कोनी, बेइज्जती करवा दी जी तो। ना, बट बट नहीं बाजण लाग रहा है, इब ले जाण लाग रही तो चाल ले गेल्या। अरे वाण का टेम पे इज्जत होंदी, ये क्या खतरा है तू? अरे न्यू कोनी आई, मैं सोची वहाँ ही टल जाएगा, मन्ने के बेरा था ब्याह करवा लेंगे। हाँ, काके तो वहीं बुलवा के छोरी अर वहाँ बटेऊ, उनकी मान सम्मान हो गई, मरे गया नुका न्यू। क्या का भूखा है, तू न्यू बता दे। अरे भूखा है तो जिदे मिला करे किमे चीज है। हाँ तो फिर? अरे तो देखा ना, मेरा मान मार दिया। तो फिर ये बाल के ब्याह कर लिया उनने। फिर ये भी इनकी बहुआं कोथली देण आई है के तू के करण आई है, नू बता दे। मैं पाड़ तवाड़े करवाण आई हूँ। तो असली बात तो या है। हाँ। डट जा तू। तू चुप रही यार, बस मेरी गेल्या लाग्या रहिए। तेरी गेल्या मैं भी लागूं। माँ। हाँ बेटी। हाँ बेटी, बेटी कड़ै जरूरत सै। हाँ बेटी, और यार रहण दे, ढूंढ रे ना करे, दर्दे भी ना ठाए रहेगा के। नमस्ते बेटा। के हो गया? ये भी लाल पीली। राम राम जी। या थारी ननद सै। अच्छा, राम राम जी। और है, परा नै ले। मैं पाणी लेके आऊँ। ना, क्यां नै ल्यावै है, सिर फोड़ दे। पाणी क्यां नै ल्यावै है? बेटी, तेरी भाभी सै न्यू। तो फिर सै तो सिर पे बैठा लूं? जीजी है। हाँ, तेरी ननद। दूर रहिए, तेरे तै न्यारी कहनी पड़ेगी। ये पाँव छुएंगे जब मेरे पाँव दबेंगे किते। रे बाबू कित जा रहा है? नौरा में जा रहे बेटी तेरे बाबू। क्यों, ये क्या खातर ल्या रखी है फिर नौरा में बाबू जाओगा तै? इन्हें सब कहेगा बेरा के देखा तू। चाय बना लो। हाँ, पाणी लिया बेटी। सिर पर बिठा ले आंदे के साथ इनने। ना बेटी, सिर पर कड़ै बिठा तब रखी। नौरा में मेरा बाबू क्यों जा रहा है? ये तो सानी सपानी करके आई है। ये बडेरा आदमी तो बहू आए पीछे बेटी नौरा में बैठा करे। ना, ठीक बात है जी, काम तो करना। तू भी बडेरी हो रही है, लिकड़ जा फिर, ना तो ये काढ देंगे थोड़े दिन में। किसी बात कर रही ना तो? के किसी बात करूँ हूँ? तेरा तो बेटी वाहे बात से गुस्सा बेरा कोनी। शर्म आनी चाहिए वर्मा। ये नहीं। छोरी थारे ब्याह में कोनी आई और फिर भी प्रथा कर दिया तने, हैं? और तो और। या तो गलत बात है जी, बुलाने तो थे तुम। रंग रोगन देख न तू, हैं? मेरे खुद के प्रथा होया जब कोनी करवाया ढूंढ कर रंग तने। बेटी थोड़ा भूंडा हो रहा था। और लिया। हाथ उतना धोया करेंगे थारे। बाहर तो आए हाँ मैं। बेटी। लाए रे टेढ़ी टेढ़ी देखने। मैं लो। हाथ में के को गोडा मोड़ के आई से। क्यों मेरे? बस मैं आई हूँ। ये मेरे कड़े कड़े हाथ लगे हैं। चाय बना ले। चाय ना पिया करूँ मैं, कॉफी पिया करूँ। तो बना लिया होगी, तने पूछा ही तो से बेटी, तू न्यू क्या तो बोलो से? कोना ले तेरे तीन ले, पी ले। ले, ले, ले आई। ये ले आई वो ना। न्यारे न्यारे तो गिलास ले आऊंगी ये। कोई बात नहीं। लो जी, धन्यवाद। पानी बड़ा मीठा है। और कुछ? के सही हो? मेरा बटेऊ, अगले का काली कोना, तेरे का ही काली बड़ी वर्मा। काली है कि मैं? ना। बस तो, अड़े खड़ी रही हो, कॉफी ना ले बना के ने। बातां ने गुटूर लो सारियां ने। खेना। हाँ, ये तो देखिए कितनी राजी होके बोलैं सैं। अर तू इनका मैं ये दो दिन राजी बोलेंगी, तेरे ढाळ मेरे पर सरपा कोनी बिठाई जा। डट जा एक बारी, मैं थारे तै एक बात कहना चाहूँ जी। हाँ, बोल बेटा। नू बताओ, मैं भी तो आड़ै सेहरा बांध के आया होगा। अरे इस घर में मेरे साळा का ब्याह, अर थम मेरे जात भी कोनी बूझी। तो बेटा, या बात तो रीना नै। अच्छा, रीना नै फॉर्मेलिटी खातर एक बार मेरा बाबू भेज दिया, गेल्यां मेरा भाई चला गया, हैं? अरे बोहड़ के जात पूछी, नाट भी जाया करै छोरी। और के नू कहा करैं, छोरियां खातर तो तीन-तीन दिन छह-छह गाम में पंचायत बैठाणी पड़ जावै, जे छोरी नहीं मानै तो ब्याह टल जा। अर थमनै सारा काम कर दिया, ये रिश्तेदार और जोड़ लिए, बताऊंगा थारा काम आवैंगे। मौसी आली नै तो वो दिया है, बटेऊ ती लगाम पकड़ाई। मेरी तो खा गए, मेरी कद्दे होगी? ना, ना बेटा, तेरी भी धर राखी सै। नू के काम आई वा? सारा नेग टेला धर राख्या बेटी तेरा। रुक जा, नेग टेले की भूखी ना हूँ, ना भूखा यो। कोनी ना? ना, कोनी मैं। हाँ, अर मेरा बाबू नै आण दे, एक बार उननै आण दे, कड़ै हैं वे? ले, मैं घालूं। नू कर, बैग ठाकर भीतर चल। इन्हें कह दे कॉफी भीतर दे देंगी। ठीक सै बेटी। सारे कमरे खाली पड़े हैं, कोई ढंग सिर की मेरे हिसाब की आवै ना, धू लाग जाए, पां धरण नै जगह कोनी पावै इन कमरे में। और के जिद करवावैं थे रिश्ता, बढ़िया बालक थे, खाट बैठी रोटी मिलै तन्नै। ए बेटी, ए उरा आओ। कोई बात कोनी बेटी, इसका सुभाव इसा सै, अर जा भीतर दे आइयो कॉफी। जाओ, बुरा ना मानियो बेटी, अच्छा? यो तो किमे घणा ए उसा सुभाव हो गया माँ। ना, ना बेटी, या माड़ी सही सर होगी, तेज सुभाव सै इसका, ना दिल की बहुत साफ सै। ना माँ, बात बेरा के है, गरीब सां हम। ना, ना बेटी। और जे हम भी ठाडे ब्योंत की होती ना, या तो मजाल है जीजी नू बोल जावै, म्हारी भी इज्जत करै। किसी बात करै लाडो, इसमें ठाडा और गरीब कितना आ गया? कोई बात कोनी, नणंद इसी होया। हाँ, ठीक, दे या समझ गई तेरी बेबे बड्डी, देख। आजा। हाँ, ठीक सै, मैं तेरे बाबू नै ल्याऊं सूं, रो मत, बुला के बटेऊ आ रह्या सै, छोरी आ रही सै। आए, या वाए नणद सै के, जिसके हम मुंह पाड़े बाट देखां थे? या तो किमे ना नणद जीजी, मन्नै तो सुण राखी थी अक नणद सासू ऊत होया करै। सासू तो ले ठीक सै, या नणद तो सच्ची की ऊत सै। घणा ऊपर नै मुंह हो रह्या जीजी, अर यो पीसे नै ऊपर नै मुंह कर राख्या है। घणा ब्योंत है के इनका? तो तू देख ले ना, इनका कितनी 10 मंजिल की कोठी गड़ रही है, हम भी तो सब्र कर रहे हैं। फिर ये हमने क्यों ना देखती? मतलब क्यों पसंद कोनी हम इसके? सिर्फ धन नै ल्याए ज्यां तै। हाँ, आपां गरीब सां अर ये पीसे आले हैं। मन्ने तो किते ना इतने पैसे भी लागदे बेबे इनके। चाहे किमे भी हो जीजी, आज के टाइम में ना पीसे आले की इज्जत होया करै। अच्छा। गरीब की नहीं, गरीब नै तो लोग पैरां की जूती समझै हैं। फिर ये अपनी सासू है, अपनी धणी है, ये तो अपनी इज्जत करै हैं। इनका इज्जत करे का कोई फायदा कोनी। क्यों? और ये तो करेंगे। बात तो या है ना कि ये बाहर क्यां तै इज्जत करवावें। अगर रिश्तेदारां तै म्हारी इज्जत उतरवावेंगे तो फिर म्हारी इज्जत के रहगी? ना, इज्जत तो सब करें हैं, पर या ए ना करती। जितनी या मोटी है ना, इतनी ए मोटी इसकी बुद्धि सै। ए अपनी के इज्जत करे थी, उसने अपना आदमी ना बोलण दिया, अपना जूठा पाणी प्या दिया, कितनी इज्जत तारी है उसकी। हाँ, या बात भी सही कह है, पर इसी की के काली माननी, दो चार दिन में चली जागी, बेशरम सै वा तो कती। तू भी आ जा भाई, हथियार के लिए जरूरी हो सै। के जाण लग रहा सै? के बात, बाणिए कै जा के आऊं? अरे तू बाणिए तो मार गोली। अरे फिर के हो गया? क्यों सांसम सांस हो रही सै? छोरी अर बटेऊ आ रहे सैं। छोरी आ रही है? बटेऊ भी आ रहा गेल्यां। छो में तो नहीं आ रही है ना? ओहो, छोड़ दे जिक्रा। घर नै बड़ी ना जिद्दे नू लागी थी, मेरा बाप कित सै? अच्छा। मेरा बाप कित सै? मैं बेबे घेर में जा रहा। उसका घेर में के काम? ये के करां आड़ै? बहुआं पै चढ़ेगी। तो मेरे बारे में छो में कोनी थी ना? तेरे पै थी, तन्ने पूछै थी बार बार। तेरी याद आ रही सै। ब्याह तै पहले मैं कहूँ था, छोरी कै एक बार जा आऊँ। ना, किमे जरूरत कोन्या। अच्छा, ये मेरी याद आ रही है? तू टाल कर दे रही रिश्ते की। इब तो ना जबान दे रखी सै, मैं तो करूंगा रिश्ता। इब क्यों डर लागे सै? सारी बीमारी तेरी ही थी। जाके इन छोरी नै ल्याऊं रै, हाथ पां जोड़ूं रै ना, मान जा रै, आ जा रै ब्याह में, तन्ने पंजे कोन लागण दिए। भले एक बार नाटगी ना, तो नाटी गई छोरी। नाटगी ना, तो नाटे गई। लोह में लकीर सै उसकी, ना मानने वा। चाहे जाके देख ले रे, पायां कानी देखता आवे रे। मैं एक बार गाम में जा आऊं, इतना उसका ठंडा दिमाग हो जाएगा। गाम में कोन जाणा, पहले घर नै। के करे सै? मैं ठीक करूँ सूं, छोड़ इसने। मन्ने कोन बेरा, कौन जुल्ला उसतै। आज खाड़े हो गए भाई। खाड़े कोनी, वो तो याणी स्याणी बहू। क्यूकर, मन्ने तो बोलणे कोन देती, जितने को चुप। फिर तन्ने खा लेगी, चाह पाणी दे दे, रुस इतना पी पा के नहीं गोड़न हो रहे। दो गिलास पाणी के दे दिए, एक तो इस हाथ पे गेर लिया, दूसरा उस हाथ पे गेर लिया। बहू खड़ी खड़ी देखी गई मुंह कानी। अक या के करण लाग रही है। ले डोका दे, चल तो। हाँ, डोका, इसने तो मैं खड़ी कर दूँ, किन्ना हो जाएगी। देख, कदे आलस ज्या इसमें। निकल जो सुसरी। देख। कहूँ था ना, मैं खड़ी कर दूँ पाछे। गैर है ये, मेरी सासू की तरह ना है बस की तो। तो मन्ने साइकिल अरे मेरे ले। आडे काम चाहिए। जिब ना है सौदा किमे चलाणा आंदा, तो ये जरूरी सै, नू बता दे ना, नू खड़ी कर दे। भाई, अब वो है कोनी स्लो हमें। किमे ले रही के? चाल, किमे को लेणा मन्ने। खाल तैर दूंगा, तन्ने बेरा है ना, मैं किसा आदमी सूं। तू तेरी छोरी ने तो काबू में कर ले, वा तो बोलण तो डटाए कोनी। खड़े हो गए नीचे ना मुंह करके ना। इब तो घी गल गया होगा थारे। आ गई होंगी बन्नो दोनों आगे। शर्म तो कोनी आई होगी। कर लिया प्रथा। अरे बिना बाहण के ब्याह कर लिया तुमने। तो लेण तो आए थे बेबे तने, तू है ना चली। फॉर्मेलिटी, फॉर्मेलिटी करी है बस। ये फॉर्मेलिटी ना थी। तो? हैं? काके आड़िया मरवा लिए चावल, सगी बाहण भाड़ में जाओ। अरे पूछी जात, मेरी उड़े जात तार रखी थी घर क्यां ने, दो भाई, दोनों का कट्ठा ब्याह, अरे इकलौती बाहण, उसने बुलाण जोगे कोनी होए ब्याह में, बुत बणे खड़े हैं। अरे नू बताओ, कौन सी घुट्टी प्या रखी थी इनने थारती? हैं? अरे कड़े तम, कड़े वे, गरीब घराने में तो ठा ले तम वो कचरा, के काम आओगा वो? म्हारी तो जान मरण मारी थी बेबे, ये बाबू की सुणा, तेरी सुणा, बता के करा, ये हो गया, आ गया। कोई बात ना। माफ, तेरे भाई सां छोटे, बता। क्या की माफी? आण दे एक बाबू ने तो, ये बाबू ने भी देखूंगी। के को तम सारा करे धरा बाबू का है, घाट तम भी ना हो। जब फेरा पर बैठ कर नाट जांदे ना, अक मेरी बाहण ने ल्याओ आड़े, ना तो हमने ये फेरे करने कोनी, तो बाबू की के मजाल थी मन्ने नहीं लेके आवे। बेबे, मन्ने पाछे ही फोन घणे करे थे, दिन का दिन बहुत फोन कर राखे सै बेटे उधर है। तेरे तो किमे घणी जबान लाग रही है, यो भी तो चुपचाप सुणन लाग रहा है, तू तर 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 बोलण लाग रहा है, के बात? बनो आंदे सिखा दिया के तू? देखा है ना, फोन करे ने। करे थे, वो दारू पी रहा था। या बात कहनी चाहिए, फोन करे थे बस तने, कल ना वो पूछेगी तो तू नू कहण जो हो जाएगा, फोन करे थे मने। ये मन्ने बुलाणे खातर करे थे, फॉर्मेलिटी खातर ना करे रे, बटेऊ तो दिया मारे के बेरा कड़े पड़्या था। क्यों करे बटेऊ तोरे फोन है? मेरे तोरे फोन कोनी। बटेऊ तो रे, मानना चाहिए वैसे। तो रूसे रही। तू बोले ना रे, तेरी बाण कौन थी? इस पे पूछ ले। इस पे पूछ ले, तेरी वाली भी से कहा जांदी फेर। तर तर जबान चल है, बेहुदे की तेके। थूक्या कोनी किसे ने थारे मुंह के ऊपर। अके एक सगी बाण वा भी कोनी बुलाई तुमने ब्याह में। इसे पे बूझ ले। अरे मैं ल्याऊं है, बढ़िया घराने में तो ल्याऊं है, घर ठाडा भर देवे, माँ बाबू की सेवा भी करे। ये तो कमाए तो पूरा पटगारी ना, तो क्यों बोली बात करवा क्या के कमाए थे? गरीब आदमी तो के बात होगी? तिक नहीं ले रही होंगी वे मेरी, हैं? 200-200 रुपया के सूट पहरूंगी मैं। हम कर देंगे मार दौर त ना लेने दे उनने बता। तू कर देगा तू, तू कद लग करेगा? हैं? बात छुचक पीड़िया देश बना के वाणे होंगे, के करवा देंगी ये? नंगा नहाओगा के निचोड़ेगा के? माणस देखे जा। आसा ना, ना दन दन काट जाऊंगी। राम राम जी। राम राम बेटा, राम राम। बेटा रीना कड़ै है? ऊपर क्लास चल रही है। क्लास चल रही है? थारे दोनों छोरियां की। बेटा फिर मेरे पर तो ऊपर कड़ चढ़्या जा, मैं तो नीचे ही मिल लूंगा। नीचे कौन मुलाकात होगा, मुलाकात तो ऊपर ही होगी। कर लो थोड़ी हिम्मत है। या स्टील की ग्रिल लगवा रखी है, पकड़ पकड़ के चढ़ जाओ, उतर तो आपे आओगे थामे। थोड़ा धक्का मारूंगे? ना बेटा, चले आ जाऊंगा तो। गोड्डे गाड्डे ठीक हो जाए, कोई दिक्कत कोनी है। घणी है जी पैड़ी, मेरे कानी तो के लखाओ, नीचे लखाओगे तो तौले पड़ोगे, ऊपर देखो ना। समझा दे भाई। समझा दे भाई, 32 के 32 बाहर पड़ेंगे, घर दे ही आगे ना। जाओ ही बड़े खड़े रहोगे। अरे बे, ओ हिटलर पर छोड़े कोनी ने। यो तो नुए रहेगा, ठीक से। सासरे वाले भी ओटे हैं, तम भी ओटोगे। एक बाण दे रो बाबू ने और कह दियो बाबू ने ऊपरे हूँ मैं। हिटलर पना भी मेरा ही दिखे है। मेरे को तो बुलाया कोनी यार। हाँ बाबू। हाँ भाई, वा छोरी छोह तो नहीं हो रही सै? ना, ना, छोह क्यों होगी? मतलब है कोनी, इतने दिन में तो बेचारी हूँ आई है। जा, मिल ले बाबू, दुख सुख की पूछ ले तू भी। फिर तो ठीक सै भाई, मन तो नोई, कोई बात कोनी। राम तो चल जाए भी। हाँ, ठीक सै भाई। बाबू तो नहीं बोले कह रहा। ये सुलट देगी बाबू ने, देखिए तू। ए बाबा, बिगन से तो। बाबू ने क्या जाना है? आए बेटी, आ गई है? हाँ, हाँ। हाँ, आ जा बाबू, तेरी ए कसर रह रही थी, तेरी ए बाट देखण लग रही थी 1 घंटे तै। आई माड़ी मोटी शर्म तन्नै, मेरे बिना छोरे ब्याह लिए तन्नै, हैं? अरे भाई तो कोई किसे का ना होता, भाभी भी ना होती, माँ बाप तो होंदे होंगे। आए, आराम तै बोल ले, देख। आराम तै बोल ले, के आराम तै बोल ले? ये डोलिया पका दे। ब्याह कर लिया तू इनका। अरे अपने तो पूरे हो रहे हैं ससुराड़ में जाके। लाग रही क्लास सासू के आपे की। रिश्तेदार। करूँ मैं 2-1 मिनट में। विद्यार्थी आगे। हाँ, बोलो। एक बात है जीजा, आज बेरा लग गया तेरे बाल क्यां तै उड़ रहे हैं। म्हारा बहम था यो के उड़ रहे हैं, मन्नै लागे मेरी बेबे नै पाड़ राखे हैं। अरे, के बूझेगा तू? कति नाश ठा दिया मेरी जिंदगी का तो। कुकर ओट रहा आफत नै तू? मेरा ही जी जाणै है, के ओट रहा हूँ। किम्मे कसर कोना छोड़ राखी, जीते जी मार राख्या हूँ। वो पटाला कुत्ता नहीं होया करे, जितोड़ खींचे नूने चलना पड़े भाई। चल्या कर, ना तो ले जबाड़ा ही तोड़ दे तेरा। किम्मे भी थोड़ा गुस्सा हुआ होया सै कि नहीं? सर भी लगता उसका तो इतनी गुस्सा तो बाबू नै बेरा लगेगा ही, बाबू गया। हम तो छुटाए पांडा, बाबू भेज दिया। कोई बात नहीं। हंसना का बाबू तो माथा थोड़ी गिर भाई, उल्टा होगा जी। एक बात आऊँ के, मेरी बाहण का जाए मन्नै 1 साल हो गया, जाणे कोन्या देंदी। घर ना राखै, नू कह जाणा ए कोनी तलाकण का। तम कितने दिन रुकोगे? ये बताऊं, या कमी सारी तेरी है, चूड़ी पहर ले। मेरी कमी क्यों हो रहा सासू के तमी? थारा इस घर में वा पैदा हुई है, अच्छा ढाल के संस्कार देंदे, शुरुआत में दाब के राख दे, उसर सिंडी करके तमने मेरे ती पकड़ा दिया। तो बाहण का भाई, इब तो बागडोर तेरे हाथ में सै। बागडोर। धमका के रख्या कर अपनी नै। धमका के रखण नै छोटी मोटी है, आड़ बड़ी आफत पकड़ाई दी, तीन चार बन जाए मेरे बरगे तो दाब ले सासू के नीचे मन्नै। के है इनमें हिसाब बताइए? फुट्टी कौड़ी थी ये लेके कोनी आई इस घर में। ए, तन्नै पुचकार तो दूं। पुचकार दूं, और ये पुचकारना, पुचकारना। तू ये कोनी कहे जोगा। नू कह, अरे बेटी का तो बाप हो, तू तो बाप भी कोनी मेरा। ए, मैं तो कही थी, तेरी माँ तो कही थी, ए, मैं छोरी के चले जा, बांधली कोनी आओ। अच्छा, तो मतलब लुगाई के हिसाब किताब तो चालण लग गया तू, हैं? माँ ने कह दी, कोनी जाणा तो बाप कोनी गया। गिट्टी में गूठा दे देंदा होंदे के साथ मेरे। ए, ए, तेरा हाथ जोड़ूं सूं, जोड़ो हो। चल नीचे चाल, उड़ै बतला ले। मैं कोन जानती कितै नीचे रहते, ऊपर चाहिए मन्नै सबके में। तो ये चा मंगवा दूंगा बेटा। मेरे तो बाबू फालतू जबान लड़ाने की जरूरत कोनी है, ए ले बता दी है। हे भगवान। ठीक सै, पड़ जा तू भी तड़ै जाकर है, कोई जरूरत नहीं है मन्नै। आज तू के खा सै? के खाऊं के? के खवा दिया तुमने न्यारा ए? ब्याह की मिठाई थी कोनी खवाण जोगे होए तुम। ए, और बनवा दूं, तेरा भतीजा होगा जी, टेंट लगवा दे। आहो, जिसा भाई के ब्याह में पूरे पाड़े, इसा भतीजा होण में पाड़ेगा तू। ए, तू राजी हो के आई जी? क्या की राजी होगा बाबू? राजी तो तेरे इब ना करी छोरी, राजी होण का बाणा तो यो था, दो भाई मेरे दोनों ब्याह दिए बिना बाहण के। ए, तेरे सूट साटूं, काम तेरे सा तेरे। मैं कहूँ था बीमार हो जाएगी बेटी, ना है इतना बोलता है, बीमार तेरा मैं भी कर दिया, हाँ? सै तो तू भी खत्म है रिश्तेदार। यो डोड खोस पहर रहा, शायद तोड़ने की ढाल है। तेरे बस का कोनी किमे भी। ये तो डर में पैर रखे हैं, टांगणे पै बींडे मारे हैं, चोट लागण के डर तै माँ किमे तो बचाव करेंगे। है डूब के मर जा। बाकी सै घटिया भाई, किमे इज्जत कोनी करनी आंदी। बाबू। अब यार ऐसे। हाँ। तू नू कह था छोह में कोनी आ रही वो छोरी। हाँ? एक बात बता। ये भी कांड, ये भी करा भाई मेरे तो कांड। जब मैं तन्नै बता देंदा, हाँ? तू के ऊपर चल्या जा रे। और कितनी करड़ी बोल्या करे। बिजली का करंट लाग जाए ना बेटा, शरीर सुन्ना हो जाए, किमे बात कोन्या। बस, कानां के पर्दे पाट गए भैया। तो फिर इब के बस की बात है, शुरू की आदत इसी है बाबू उसकी, बता। अरे फिर इसकी इसी आदत थी तो तमने मेरी जिंदगी क्यूं खराब करी, अपनी नै घरां राख लेंदे। तू बीच में ना बोल रिश्तेदार, देख। सारी कमी तेरी सही है। हाँ, 2-2 मिनट धरती सुनाई होगी, सालियां का सभी किमे दौड़ गया आगे गए। मन्नै देखो ना, तो हमें झेलण लग रहा इतने दिन तै। बेटा, पहले तो हमनै आदत थी सुनाने की, ये बीच में छूट गई म्हारी आदत। पिया जा, चाह पिया। मेरे खातर भी बनवाइए एक कप। मेरी बेबे भाई, छोरी तो जरूर पहुंचा दो मेरा भाई। पी ले तो देख किसे ढाल चाह पाणी वा। मैं तो जहाँ कोनी हो ले जाएगा, प्या होगा अपनी नै। आप तो ले जाओ जी, मैं घेर और बाबू, मैं तो सारे सो लेंगे ना जी, बड़ूंगा घरां सामने, मैं जा हूँ। भाई, मेरे भी जी मत। हाँ। अरे नू कड़ा जा, मन्नै भी ले चाल यार, इब तो। आप तो बेटा चाह पाणी पी लो इतना। 2-4 दिन आए हाँ, मन्नै भी किमे गाम गुम देख लेने तो थारा। इसा काम हो गया, जिसा माल छत पे मार दे दिया। या तो अच्छी घटिया रांड रांड चौकीदार बना के छोड़ दिया है। पर्ची काटनी है जो, पहला तू जा धिकड़ा जा, क्लास लगेगी नू करेगी, मन्नै भी मरवाओगे अड़े, ये धिंगड़े मारेंगे मेरे। सुना है के? जा हूँ मैं। कि जा है, आज तो तेरी छुट्टी नहीं है। अरे यार, दोस्तां ने मैच करवा रखे हैं क्रिकेट के, खेल आऊंगा, सांझ वारी ती आऊंगा। सारा बेरा मन्नै, तू कित जा है अर क्यों जा है, पैंडा छुटवा के जा है ना तेरी बेबे ते। आड़े म्हारा क्रिकेट बण्या रहे घर में, पूरे दिन तेरी बेबे चोखे चक्के चढ़ा सै बातां के। तो फिर के बात होगी, या डट रही है ना, इतना काचा पी जाओ सारा कुणबा, सुसकण की कोई जरूरत कोनी। क्यां तै? न्यू बता दे, या जावेगी कद? आड़े जीणा हराम हो रहा सै कती। अरे क्यां तै के? जानबूझ के कोई बळदी आग में हाथ दिया करे के? तू कह नहीं सकता, समझा नहीं सकता? अर भाई तो कह दिया कर भाण ने। मैं तो कोनी अलग हाथ जोड़ूं, मेरे पे कोनी बोल्या जा उसके स्यामी। यो तो कोई मतलब कोन्या होया, हम भी नहीं बोलां अर तम भी ना बोलो, तिल काढण नै होई रह सै। अरे तो फिर मेहमान है, बता, 5, 7, 10 दिन में चली जागी। तन्ने लागे है 5-7 दिन में चली जागी? मेरे तै बूझ के देख, क्यूकर रह रही सूं। मेरी समझ में तो बहुत घणी बढ़िया ठीक ठाक रहण लाग रही सै। इब तो असली रूप तन्ने इसका देख्या कोनी है। इस तै फालतू के असली रूप होगा? ना आण देंदी, ना खाण देंदी, ना पहरण देंदी, ना, हर चीज पर रोक टोक करे सै या। न्यू थोड़ी ना होया करे। एक बात बता, हम गरीब हाँ, जै ती न्यू कर रही सै या? अरे इसी बात ना सै, बस बोल की ऐसी है, बाकी या बात कोनी, समझ तू बात ना। न्यू क्यूकर समझूं यार, क्यूकर एक एक दिन काटण लाग रही हूँ, मैं जाणू इस बात ने। इब तू तो चला जागा, रहणा तो घर में मन्ने सै। तो फिर मैं भी आड़े रह जाऊं के? और? तेरी तो कैद हो ही रही है, मेरी क्यों करवावे है गल्ला ये? सही कहण लाग रहा है। तू तो लिकड़ जा आड़े तै पैंडा छुटवा के, म्हारी देखी जाएगी जो बणेगी वा। किमे ना बणे। जी सा ले। जी सा क्यां का लेवे? अले कह के लिकड़ गया। अरे भुगता ही पूरे दिन। न्यू ऑर्डर चालेंगे मैडम के, न्यू करो, न्यू करो और न्यू करो। यो रह गया आड़े बस। माँ। हाँ बेटा। मैं घेर में जा आऊँ। वा रेखा के करे सै? रेखा ने तो माँ परले कानी मशीन लगा रखी, कपड़े धोण लाग रही है। तो बेटी, एकली घेर में तू के करेगी? मैं चाल पड़ूंगी छेती। माँ, तू परेशान ना हो, मैं ईब करके आ जाऊँ काम, घणा थोड़ी ना, थोड़ा सा काम सै। एकली जागी लाडो? माँ, तू गैल जागी जब भी उतना ही काम है, और मैं अकेली करके आऊँ जब भी उतना ही काम सै। ए, मैं घाल दूंगी, तू घेर दिए। मान्या करो माँ, मैं ईब आई। ठीक सै। मैं उन्हें कहूँ थी, मैं ये सब्जी काट लियो आप, इतना मैं काम निपटा आऊँ। ठीक सै बेटा। बना भी देगी मेरी माँ, ये काट काट में ये चल रहा है काम खराब। बना भी दिए। रहने दे, रहने दे माँ, मैं बना लूंगी आकर। कोई बात नहीं बेटी, मैं काट पीट के धर दूंगी, तू छौंक दिए, छौंक दूंगी। मेरे काका कन जाता हूँ मैं एक बार। ठीक सै, जा आ। और टेम तै आजिए बेटी, कदे नै ओड़े बैठी रह। काट दी सब्जी तो। ले माँ, सुखा आई हूँ सारे लत्ते। ए बेटी, लत्ते सुखा दिए ना, तो न्यू कर, सब्जी कर लिया माँ काम? हाँ, सब्जी काटी है बेटी। सब्जी काट देखी के भाभी पाछे पाछे, हैं? कितने रुक्के मारे मन्ने? कद रुक्के मारे, मन्ने तो सुणिए कोनी। क्यां नै सुणेगी तन्ने? चोर की चोरी पकड़े जा, जब चोर सुणा थोड़ी करे, आगे होके भाज्या करे वो, वो काम तेरा हो रहा था। रीना, कौन सी चोरी कर ली मन्ने? वो छोरा कौन था जिसतै घेर में बात करे थी तू? छोरा? कौन छोरा था ये? वो तो तेरी बाण बतावेगी। किसतै बतलावे थी या? माँ नू कहवे थी अक ना आड़े मत आया कर, किसे ने देख लिया ना तो बवाल खड़ा हो जाएगा। इब तो मेरा ब्याह हो गया, और जब कोई घरां ना होगा ना तो तन्ने घर नहीं बुला लिया करूंगी मैं। किसतै कहवे थी ये बात? कौन था ये गुंजन? पूछ। बता। कोई भी ना था जीजी। अच्छा, मैं झूठ बोलूं है? वो तो मैं काका के ना जाऊं है तो इसकी चोरी पकड़ी ना जावे। देख जीजी, नणंद सै, मान करां हां तेरा, पर गुंजन कदे झूठ ना बोले। मतलब मैं झूठ बोलूं हूँ? ना जी, कुकरे भी नहीं, मेरी लुगाई तो जमा ही झूठ कोन बोले। तो न्यू तो देख ले, आरोप के लगाण लाग रही है या। थम एक बात सुनो, इब रीना ने थारती को सच्चाई बताई है, इसमें इसका क्या फायदा है? जब थम अमल करोगे तो थारा फायदा है, नहीं अमल करोगे तो थारा ही नुकसान है। जब भीतर बुला कर सवा लियो, मन्ने के मतलब है, बता। दी, बतेरा हो लिया है। चला है ना, ठीक सै, बतेरा हो लिया, चोरी ने ढके ना। कौन सी चोरी यार, कौन सा छोरा? वो? तो जीजी, थम बड्डे हो। मन्ने तेरी कसम, मेरा किसे गेला कोई चक्कर नहीं। और जीजी, जो बात अनाप शनाप कहण लाग रही है ना, वो सब झूठ है। ये पर मैं इसकी बात तो ऐसा लगा था, इसका कोई पुराना यार था। बेबे, एक बात तो मैं भी कहूँ सूं, मेरी बेटी सै ना, जिद्दी की पक्की सै, फिर झूठ बोलना ना सीख राख्या। और फिर एक बात और बता, मैं जाऊँ थी ना, तो मन्ने लेके क्यां कोनी गई? क्यों नाटी? माँ, मैं तो नू नाटी थी कि तू दुखी होवे, जाडा घणा हो रहा है, परेशान हो जाएगी। और मैंने सोची काम जब मैं करके आ जाएंगी, थोड़ा ही तो काम था, पर बात कित थी और कित ले गए तम। कोई बात कोन्या गुंजन, मन्ने अपनी बाण पे पूरा भरोसा है। मेरी बेबे गलत ना कर सकती। कोई कोन था, किसे ने भरोसा हो और चाहे ना हो, तेरी बेबे नै तेरे ऊपर पूरा विश्वास है। ओहो, देखिए ना इसी मेर लेण आली, मन्नै तो इसा लाग्गै माँ, पूरी जिंदगी दोनों बाहणां नै यो ए काम करया है। इसने तो इसके डोल डके हैं अर इसने इसके। जीजी, गरीब जरूर हां, पर इज्जत तार के बेचते कोनी। अच्छा, इब के करण लाग रही तू गितवाड़ में? गुंजन। हैं? वो है ना, धक्के मार के काढ दो अगर सुहाण कोनी तो। इब तो इज्जत म्हारी हो रही है, म्हारी के तार तार करण लाग रही थी तू। म्हारा कसूर यो हो गया, हम गरीब हां? ये म्हारे ऊपर इल्जाम लगाओ आप। इल्जाम लागेंगे, गलती करेगी तो। क्यों लागेंगे? के गलती कर दी मन्नै? समझा ले ना। चल भीतर, मुंह मत चल भीतर, आण दे रे मेरे भाई नै। जीजी, अगर आज चुप रह गए ना, इब तो इसने इल्जाम लगाए हैं अर कल मेरे कमरे में बाड़ देगी किसे नै या। मैं बाड़ दूंगी? तू आपे बाड़ लेगी, हैं? देख। अरे तू क्यों भुंडी हो? तेरी बात कौण यकीन करै था? ना, ना। टच कर रहा है, बूढ़ी लुगाई तो खड़ी, नू कोन धमका दूं। ना, ना बेटा, मन्नै यकीन दुख आवे मेरे, मेरे भाई का घर उजड़ा है, ठीक सै देख क्यूकर मेर ले ली उन्नै। मैं तो दो मारे मुंह पै अर नू पूछे कौन था वो? हाँ। बेटी, कोई बात कोनी, ये बता देगी। आ जाण दे नरेश नै। कर दे काम तावळे ही, नहीं तो देख लिए। ठीक है बेटा, ना तो पाणी सिर पर कस लिया जाएगा जमा। आज ले। चाय बना लियो जी। चाय बनाऊंगी बेटा, दूध ताता कर दियो। दूध में चीनी गेर दियो फिर। कोई बात नहीं, गेर के ल्याऊं सूं मैं। क्यों चिंता करण लाग रही है? तेरी बेबे है ना तेरी गेल्या। किसे नै चाहे विश्वास हो अर चाहे ना, कोई बात कोना, रो मत। के हो गया इसके, के हो गया? पेट पैट दुखै है किमे? पेट क्यों दुखै सै? तेरी बेबे नै जीणा हराम कर राख्या सै। तड़के सांझ मेरी बेबे का जिक्र रहेगा, के कर दिया इसा उसने? तेरी बेबे नू कह है, घेर में गोसे पाथण ना जाती, यार बनाण जाओ सो तम। क्यों खामखा फालतू बेहूदी बात करे सै? बेहूदी बात मैं ना करती। लड़ना तो और क्या, गावड़ा लेके लड़ लो उसका गैल। मैं क्यों लड़ूंगी? रेखा। तन्नै भी विश्वास कोन्या इबे? मत कहो ना फिर, कोन्या जीजा नै विश्वास। गुंजन। म्हारी बात अब कौन विश्वास करेगा? सुन, मैं बताऊंगा, विश्वास मन्नै पूरा है तेरे पे। फिर एक बात बताऊं, घरां रोळा अच्छा कोनी, जे कोई बात सै तो मन्नै बता दे। जीजा, रोळा हम करां हां, पूरा दिन तो हम काम करां, एक शब्द नहीं बाहर काढते मुंह तै, जिस तरह वो कहे हम न्यू ए रहां हां, फिर भी म्हारे कमी है के? तो फिर या ओड बड़ी जो बात कही है मेरी बेबे नै, किमे न किमे देख्या होगा, कोई बात होगी जिब ए तो कही होगी, ना तो आज तक इसी बात ना कही उसने। वा तो न्यू चाहवै हम इस घर तै लिकड़ ज्यां, जब तम भी न्यू चाहते हो तो वा बता दो। एक बात बताऊं, इतनी बड़ी बात कह दी, हमने किसे आगे बताण जोगे भी कोन्या। म्हारे घरक्यां नै तो इस बात का बेरा पट गया ना, मेरा बाबू जिंद नै काढ देगा। अरे जीजा, चलो उसने मेरे में कमी काढ दी, मेरी तो भाण में भी कमी बतावै है। आपने के लागे है? सही आई सी, कितने के यार बना लिए हमने, अर कौन म्हारे घर आवे है? वो मेरे तो इसने दिमाग की नस पाटण लाग रही है, इस घर में के चाल रहा के नहीं, कुछ समझ में नहीं आण लाग रहा। थाम साची बोलो हो, अक बेबे साची बोले है, के करूँ बता? मतलब म्हारे ऊपर विश्वास कोन्या तन्नै? अरे मैं ना कहता, विश्वास है मन्नै, पूरा विश्वास है। कित विश्वास है? वा भी तो बाहण है, उसने भी तो आज तक इसी कुछ बात कोनी सोची ना इसी कही, बता क्यों कहोगी वा? रेखा। वा आपके भाई का घर बर्बाद करने की सोचे ही के? वा इसकी भाण सै। बहुत घणा चाहवै है हमने वा। और हम इस घर की बहू, हमने कुछ भी कह सके हैं और हमने बर्दाश्त करनी पड़ेगी। और ऊपर तै हो गए गरीब। गुंजन, इसी अगर इनके पीसे आली आ जाती तो सर पर बिठा कर रखते। ये बावली बात ना करो थाम। कोई सी ती मन्नै कही हाती, किसा दलील लेके किमे बात है? नहीं, कहण लाग रहा रे, अक मैं भाण पे भरोसा करूं थारे पे, हैं? कम तै कम अपनी लुगाई पे तो विश्वास होना चाहिए इंसान नै, इतने दिन हो गए गेल्या रहते नै। देख जीजा। तो फिर बाहण धोरै और जोड़ो है, हाँ, उसका विश्वास ना करूं। जा कर ले, उससे पकड़ ले, म्हारी तो देखी जाएगी, छात पर चढ़ा के धक्का मार दो। रेखा, अगर तम नू कहो ना, आड़े तै चले जाओ, तो जीजा हम चले जाएंगे, पर जो म्हारी इज्जत के ऊपर दाग लगा है ना, वो बर्दाश्त कोनी होवे। किसे नै किते कोन जाणा, रीना तै मैं बात करूंगा। ठीक है, जब तन्नै न्यू लागे है अक तेरे बात करण तै सब कुछ ठीक हो जाएगा, तो बात करके देख ले। तो लड़ाई करे तै रोए तै समाधान ना होया करे, बातां समाधान तो बातां तै होगा। पूछ लूंगा, सही कहवै है, झूठ कहवै है, क्यों कही उसने इसी पूरी बात, जो झूठी है बात तो यार। वा तो तन्नै सच्चाई बता ए देगी जाणू। कोई बात कोनी, मैं हूं ना गुंजन, मैं अपने आप देख लूंगी सब क्या है ना, तू रो मत ना। गरीब का कोई हिमायती कोनी होता। मैं हूँ, तेरी बेबे है, ठीक, एकली कोन्या तू। देख, तू मानत सै कोनी मेरी, लेकिन देख, मन्नै तो अच्छा नहीं लाग्या यो काम। अरे, इतनी इतनी बड्डी थोड़ी झूठ बोल्या करे हैं। उरे तक तो ठीक था, गुस्सा गासा में तू इनती सुना रही थी सारी बात, लेकिन नू मत ना करे, खराब माटी हो जाएगी ढूंढ की। भूल गए के उन दिनां नै? तेरा मान मार राख्या है, मेरी बेइज्जती कर राखी है, मेरा हक किसे और तै दे राख्या है। अर किन की वजह तै? ये जो दो रानी घर में आ री है ना, इनकी वजह तै। जब तक इनकी छुट्टी नहीं होगी ना इस घर में तै, इतने कालजे में ठंडक पड़ै कोन्या। अर बेरा है, एक की गेल्या दूसरी भांग के बाहर जागी। कुकर जागी? तू मेरी बात सुन, यो आधा काम तो मैंने कर दिया है, यो पूरा तन्ने करना पड़ेगा। कौन सा काम? देख, मन्नै आड़ै ती झूठ बोल दी थी भतेरी, आगे फालतू कोन बोलूं मैं। आगे तन्ने बोलण की जरूरत कोन्या। तेरा वो यार दोस्त नहीं है प्रदीप? हाँ। मन्ने मेरी भाभी का नंबर तेरे फोन पर व्हाट्सएप करया है, वो नंबर प्रदीप तै दे। अर प्रदीप तै दे पाछै न्यू कह, मेरी भाभी आले फोन पर फोन करेगा our new बात करेगा ज्यूकर अपनी सेटिंग तै बात करया करें, ठीक सै? फिर मेरी भाभी आले फोन पर आओगा फोन, अर वो फोन नै मैं ठाऊंगी। फिर? फिर के, वो सीधा शामी तै बोलेगा, "गुंजन डार्लिंग, मैं देख लिया था घेर में, तेरे घरक्यां नै किमे कही तो नहीं।" इसने तो नाश कर दिया बाबू घर का। ये तो बहुत भूंडी छोरी सै। भाई, तू एक बार सारयां नै बुला ल्या, आज मैं तोड़ कर दूंगा। तू किमे तोड़ कोनी करै बाबू, जब तू किमे बोलै ना, तो ये बात ना होणी जाणी। अर आज एक कोन सुणूं, इसा काम होया करै के? या छोरी कोनी भाई, या तो नाश है। जा बेटा, जा, सारे दिन बुला के ल्या। मैं न्यू कहूँ, जै इन्नै बात का बेरा पाट गया ना, आड़े की उठ बैठ और खत्म हो जाएगी। कड़ै किस तरह ने बोल बुलवावै है, कोए अच्छे काम करवा ले। बोला और है के? बतावैगा कौन इन्नै? ये चाल जाएंगे आड़े तै, और फिर अपनी पसंद की लेके आऊंगी। ए बेटी, मेरे छोरे कै तो ये बहू पसंद सै। हाँ, तेरी या चाल सै ना, या कोन चालै। कौन सी चाल बाबू? हाँ, न्यू कह रै एक दिन सच्चाई आगै आया करै, और आगै आगी। तन्ने तो तेरले करतूत सारे अपना लिए। शर्म आवै थोड़ी घणी। है, डूब के मर जा, मन्नै तो क्या डूब के मर जा? मन्नै तो बेटी कहंदे शर्म आवै सै। ठीक कह रहा तेरा बाबू, के झूठ बोलै सै। ठीक है जी, तू उस दिन कोई तो भाइयां का घर बसाया करे, या बाण तै किसी पैदा हो रही सै। अरे अपने भाइयां का खुद घर उजाड़ै सै। बसवाओ ना बाबू, अपनी पसंद की लेके आऊं, इन्हें भेजे पाछे। तेरी पसंद कोन चालै, इनकी पसंद चालेगी। अरे डूब के मर जा, कितै जगह पावै तो, बेटी कहंदे शर्म आवै सै मन्नै। जी, मन्ने तो भतेरी समझाई, लेकिन मानदी कोनी, के करूं? बेटा, तेरी कोई गलती कोन्या, मन्ने सारी बात सुन दी। गलती सै इसकी, इसने चाहे बेशक तलाक दे दे बेटा, आड़ै हम कोन बड़न द्यां। जड़ै मरेगी ना, तले बेशक कट के मर जा म्हारे बाप। हाँ, ठीक कहूँ सूं सत्यानाशण। बेबे। एक बात बताओ जीजी, जो आपने म्हारी गेल्या करया अर काल नै भगवान ना करे, आपकी नणद आपकी गेल्या न्यू करती, फिर आपने किसा लाग्गै? ये इल्जाम, ये 70,000 अर या रुपया की धौंस, तो किसा महसूस होवे जीजी? अर तेरे तै या उम्मीद ना थी रीना। बेबे, हम तो हाथ जोड़ां सां, जा, अपणा घरां चली जा बेबे। क्यों म्हारा बस्या बसाया बाबू उजाड़ै सै? और अब बैग ठा अर ले जा बेटा, इसने कोन चाहिए हमने या। और आड़ा तेरा आड़ा बंद सै, तेरा आड़ा लाई यार। एक बात बताऊं जीजी, हम भलाए गरीब सां अर आप अमीर हो, पर हम दिल के अमीर हां। हम इज्जत बेचते कोनी आड़े तै, जो आपने हमारे ऊपर इल्जाम लगाए। अगर हम यो काम असली में कर द्यां, तो फिर आप के बीते? सारे गांव में थू थू होवा लगता है। भाभी, मैं मानूं, मेरी गलती है, बस मेरा वो हो रही थी, इज्जत के ऊपर बात आ रही थी। ब्याह में मेरी किसी ने पूछ कोनी करी। जै म्हारे मैं सोचूं, तुम इस घर तै लिकड़ जाओगे ना, मेरे भाइयां का बोहड़ के ब्याह करवाऊंगी और चौधर में सब तै आगे रहूंगी। बस यही बात थी, और कोई बात कोन थी। हमने क्या आपकी इज्जत करण में कमी राख दी थी? ना जी, थमने बहुत इज्जत करी। आप इसकी तरफ तुम आए थे। तू क्यों माफी मांगे है? तू तो हमेशा उसे ढाल चला जिस ढाल मन्ने चलाया। बाबू, इनकी कोई गलती कोनी। इब आड़ै रोणा धोणा तो बंद कर दे और तू चली जा राजी राजी, जा। मैं गलती मानने लाग रही। ना, ना। हाँ, कर दी माफ, जा। बाबू, या आपकी बेटी सै, पेट की जाई होड़। अगर इस घर तै कोई जाओगा ना, तो हम दोनों भाण जावांगे। ना भाभी। थम क्यों जाओगे बेटी? कोई किते कोनी जा। बता, गलती तो इसने कर राखी है, कौन सा तुक सै बता? कमी सै बाबू म्हारे में, हम ऐल बैल चालां हां। ना, ना भाभी, कोई कमी कोनी। कमी मेरी सोच की थी। मैं मानूं, मैं गलत थी। मैं हाथ जोड़ के माफी मांगूं सारे तै। ठीक सै, वो संदूक खोल ले और वो नेग ले ले, और ये सूट ले रही हूँ, ले जा राजी राजी। ना माँ जी, किमे सूट साटां की जरूरत ना है, हमने तो झोला दे दो और हम घर नै चले जावांगे। और मेरे हिसाब तै जो इसके गेल्या बणी सै ना, आगे या कदे इज्जत के गेल्या लड़ाई नहीं करेगी। या चुपचाप आवेगी तो आ जाएगी इस घर में, और नहीं तो या उड़े ठीक ठाक रहेगी। और आज तै मेरे हिसाब तै मन्ने भी आजादी मिल गई होगी घर के छोटे मोटे फैसले लेने देने में। चाल हो ले घर नै। ना बेटा, न्यू क्यूकर जाओगे? ओड़े भी तो देखणा है, न्यू कहेंगे इतने दिन घर नै रहे, अर किमे लेके कोनी आई, चलो। कोई कोनी आंदा म्हारै, सारा हिसाब बराबर कर रख्या ही थी। हटके सारा कुणबा इकट्ठा करना पड़ेगा, हाथ जोड़ के ना हटके आणा जाणा खोलना पड़ेगा। बेरा है जी हमने, थारी जाम्योड़ी है। चल। हाँ, गलती होगी, मैं उड़े भी माफी मांग लूंगी सब तै। कोई बात कोनी, उड़े बतलावांगे बैठ के। माफ कर दो मन्ने। ठीक सै, कर दी माफ, जा। चोखा रे भाई, आपकी सुन ली ये बात।